सिंध ऑनलाइन स्कूल क्लास 8 मज़मून साइंस बाब 3 सबक पहिरियों इल्म फ़न हयात बायोटेक्नोलॉजी। ॾोहिटनि ऐं ॾोहिटियुनि खे सिंध ऑनलाइन स्कूल में भलीकार। मां आहियां नाना आबिद। ॿारो पोएं बाब में असां हेरिडिटी यानी मुरूसियत जे बारे में पढ़ियो। असां ॾिठो त वालदेन मां ॿिए नसल में भली कहिड़ो बि जानदार हुजे ख़ुशूसियतूं कीअं थियूं मुंतक़िल थियनि। हाणे इहो इल्मु त इंसान खे अची वियो। हाणे इन इल्म खे इस्तेमालु करण जा तरीक़ा ऐं पंहिंजे भलाई लाइ वधीक लाभ हासिल करण जा तरीक़ा इंसान कीअं ठाहिया आहिनि, इहो असां हिन बाब में ॾिसंदासीं। पर अचो त पहिरीं असां विरजाए ॾिसूं त DNA छा आहे ऐं उन जूं कहिड़ियूं ख़ुशूसियतूं हूंदियूं आहिनि। सभु जानदार जीव घड़नि जा ठहियल हूंदा आहिनि ऐं जीव घड़नि में मर्कज़ यानी न्यूक्लियस हूंदो आहे जंहिंमें क्रोमोसोम्स हूंदा आहिनि। क्रोमोसोम्स 2 क्रोमोटिड मां ठहियल हूंदा आहिनि। क्रोमोटिड वरी असल में गुथियल या चोटी वांगुरु पाण में ॻंढियल क्रोमटिन्स हूंदा आहिनि। क्रोमटिन DNA जा ठहियल हूंदा आहिनि। डीऑक्सीरिबोन्यूक्लिक एसिड DNA हिकु चकरदार ॾाकण जा हूंदी आहे जेका न्यूक्लियोटाइड मां जुड़ियल हूंदी आहे। सो जेकॾहिं असां हिन ॾाकण खे ॾिसूं त ॾाकण जा जेके पासा आहिनि उहे स्पाइरल आहिनि, उहे हेलिक्स सां हेलिकल आहिनि। उहो हेलिक्स शुगर फॉस्फेट मां ठहियल हूंदो आहे ऐं उन में जेको आहे जेके ॾाका हूंदा आहिनि उहे बेस पेयर्स हूंदा आहिनि, यानी ॿ उन में न्यूक्लियोटाइड्स हूंदा आहिनि, हिकिड़ो हिकिड़े पासे ॿिए पासे, उनजे करे हुनखे पेयर चइबो आहे। न्यूक्लियोटाइड 4 क़िस्म जा थी सघनि था: थायमीन, साइटोसिन, एडेनाइन ऐं गुआनिन। सो इहे ॾाकण जेका आहे उन जो लेंथ घटि वधि थी सघे थी, उहे मुख़्तलिफ़ लेंथ जा हूंदा आहिनि। जेके DNA में 4 नाइट्रोजनी बुनियाद हूंदा आहिनि ATGC, यानी एडेनाइन, थायमीन, गुआनिन ऐं साइटोसिन, उन्हनि जी तरतीब दरअसल उन जानदार जूं वसफ़ूं, ख़ासियतूं ऐं ख़ुशूसियतूं मुतयन कंदी आहे। यानी जेकॾहिं असां ॾिसूं त जेकॾहिं हीअ तरतीब हूंदी त इन में हिकिड़ी ख़ासि जीन ठहंदी ऐं उन जीन जे करे उन जानदार में इहे ख़ासि ख़ुशूसियतूं हूंदियूं। पर जेकॾहिं हीअ तरतीब जेका मतिलबु पीलो, साओ, नासी ऐं ब्लू हुई, उहा जेकॾहिं बदिलजी वञे, यानी 2 पीला अची वञनि, 2 सावा अची वञनि, त उन में ख़ुशूसियतूं मुख़्तलिफ़ थी वेंदियूं ऐं मुख़्तलिफ़ जीन अची वेंदी। सो असां चई सघूं था त जेका नाइट्रोजनी बुनियादनि जी तरतीब आहे उहा ई दरअसल जानदार में उन जूं ख़ुशूसियतुनि जो तयन करे थी। उन जे करे जेके स्पेशीज़ आहिनि या जेके जानदार आहिनि उन्हनि जो DA उन्हनि जो बारकोड हूंदो आहे, छो त उहो सभिनी जानदारनि में हिकिड़ो यूनिक हूंदो आहे जेको ॿिए कंहिं जानदार में हिकु जहिड़ो कोन हूंदो आहे ऐं उहो हुनजे ख़ुशूसियतुनि जो तयन कंदी आहे। जीअं असांखे ख़बर पवंदी आहे त उन पर्टिकुलर हिकिड़े जानदार में कहिड़ियूं ख़ुशूसियतूं आहिनि। सो DNA उनजो हिकिड़ो अहम हिसो आहे ख़ुशूसियतुनि जो, ऐं उहे हिननि DNA में जीनियाती इशारनि वारी तहरीर यानी जेनेटिक कोड बि हूंदो आहे ऐं उन में उन जानदार जी जीनियाती मालूमात बि हूंदी आहे, यानी जेनेटिक इंफॉर्मेशन हूंदी आहे जेका उन हिकिड़े ख़ासि जानदार जी ई हूंदी आहे ऐं उहा ॿिए कंहिं जानदार में कोन रिपीट थींदी आहे। हाणे इहा त असांखे सभु ख़बर हुई, असां पोयनि सबक़नि में पढ़ी चुका आहियूं पोएं बाब में। पर हिकिड़ो सुवाल थो थिए त छा असां जानदारनि खे हथरादू तरीक़े सां घुर्बल वसफ़ूं ॾेई सघूं था? यानी जेकॾहिं अंब कंहिं क़िस्म जो खटो आहे त छा उन अंब जे क़िस्म खे असां हथरादू तौर ते मिठो करे सघूं था? यानी सॼे वण में जेके अंब थियनि उहे मिठा हुजनि। इहो सुवाल साइंसदाननि खे काफ़ी अरसे ताईं परेशान कंदो रहियो ऐं साइंसदान हुन ते सोचींदा रहिया। पोइ सोचियूं त जेकॾहिं असांखे हथरादू तरीक़े सां उन जूं वसफ़ूं मटाइणियूं आहिनि त उन लाइ असांखे जानदार खे घुर्बल जीनियाती इशारनि वारी तहरीर यानी जेनेटिक कोड ॾियणो पवंदो ऐं जीनियाती मालूमात ॾियणी पवंदी। यानी जेकॾहिं असां कंहिं जानदार जी जीनियाई इशारनि वारी तहरीर जेनेटिक कोड ऐं जेनेटिक इंफॉर्मेशन खे मटाए सघूं त पोइ असां उन जूं वसफ़ूं मटाए सघूं था। असां उनखे हथरादू तरीक़े सां घुर्बल वसफ़ूं ॾेई सघूं था। साइंसदाननि तजुर्बागाह में जानदारनि जे DNA खे मटाए यानी तब्दील करे
घुर्बल वसफ़ूं ऐं ख़ासियतूं हासिल कयूं आहिनि, यानी ही करणु मुमकिन आहे ऐं साइंसदान इहो करे चुका आहिनि। साइंस जी उहा शाख़ जेका जरसूमनि, जानदारनि जे जीव घरनि या उन्हनि जे जुज़नि जी तब्दीली ऐं इस्तेमाल सां इंसाननि लाइ कारआमद पैदावार हासिल करण बाबति हुजे, उन्हीअ खे इल्म फ़न हयात चइजे थो। The branch of science which deals with the use of microorganisms, animal cells, plant cells, or their components to produce useful products for human is called biotechnology. इनखे शॉर्ट फॉर्म में असां सिर्फ़ बायोटेक चवंदा आहियूं। सो चवण जो मतिलबु इहो आहे त जेकॾहिं हीअ मुंहिंजे DNA जो हेलिक्स आहे त उन मां हिकिड़ो जेकॾहिं न्यूक्लियोटाइड मां कढी छॾियो ऐं जिते ॿिए क़िस्म जो न्यूक्लियोटाइड लॻायुमि त इन्हे जानदार जूं सभु वस्तुऊं तब्दील थींदियूं, या घटि में घटि इन्हे जीन वारी जेके वस्तुऊं हुयूं उहे तब्दील थींदियूं। ॻाल्हि त सही आहे, पर उनखे ईअं मां कटे कैंचीअ सां ऐं फारसे सां अलॻि कोन थो करे सघां, छो त हीअ तमामु नंढड़ी ऑर्गेनिज़म आहे ऐं DNA तमामु डिघो थींदो आहे, जंहिंमें तमामु घणा नाइट्रोजन बेस हूंदा आहिनि। सो थींदो त इहो आहे, पर इहो ईअं कोन थींदो आहे, तब्दीली हिन तरीक़े सां कोन थींदी आहे। उन तब्दीली लाइ असांखे मुख़्तलिफ़ तकनीकी तरीक़ा इस्तेमालु करणा पवंदा आहिनि, यानी तब्दीली लाइ मुख़्तलिफ़ तकनीकी तरीक़ा या इस्तेमालु थींदा आहिनि। सो हाणे हिकिड़े तरफ़ असां वटि इहे जानदार आहिनि जिन में ज़िंदगी आहे, जंहिंखे ज़िंदगीअ खे असां बायो चवंदा आहियूं टर्मिनोलॉजी में, साइंसी टर्मिनोलॉजीअ में, जेके ज़िंदगी ऐं ज़िंदा शयूं उनखे बायो चइबो आहे। ॿिए तरफ़ असां ॾिठो त साइंसी तरीक़नि जो इस्तेमालु थींदो आहे, जंहिंखे असां टेक्नोलॉजी चवंदा आहियूं। सो जॾहिं बायो ऐं टेक्नोलॉजी पाण में मिलनि था त असांजी ठहे थी बायोटेक्नोलॉजी। साइंसी तरीक़नि सां जानदारनि सां लाॻापियल नयूं मसनूआत ऐं हल पैदा करण जे अमल खे बायोटेक्नोलॉजी चइबो आहे। इहो हिकिड़ो फ़न बि आहे ऐं सनत बि आहे। हिन महिल ताईं बायोटेक्नोलॉजी जे इस्तेमाल जूं 4 शाख़ूं मौजूदु आहिनि। हिकिड़ी ब्लू बायोटेक्नोलॉजी आहे, हिकिड़ी ग्रीन, हिकिड़ी रेड ऐं हिकिड़ी वाइट, नीरी, साई, ॻाढ़ी ऐं अछी। नीरी बायोटेक्नोलॉजी मरीन सां रिलेटेड आहे, यानी उहा सामूंडी जानदारनि सां रिलेटेड आहे, तालुक़ु रखे थी। ग्रीन जेका आहे उहा ज़रई जानदारनि सां तालुक़ु रखे थी। रेड जेको आहे उहो तिब्बी आहे, यानी मेडिकल सां, मेडिसिन सां तालुक़ु थी रखे, इलाज मुआवजे सां। ऐं जेका इंडस्ट्रियल आहे उहा अछी ऐं सनती आहे। सो ही 4 क़िस्म आहिनि बायोटेक्नोलॉजी जा: ब्लू, ग्रीन, रेड एंड वाइट। नीरी बायोटेक्नोलॉजी सामूंडी आहे, उहा सामूंडी जानदारनि सां तालुक़ु रखे थी ऐं सामूंडी जानदारनि जे सेल्स मां, उन DNA मां असां दवाऊं तयारु कंदा आहियूं, सिंगार ऐं ज़ाती सफ़ाई जो, यानी पर्सनल केयर प्रोडक्ट्स जेके आहिनि उहे थींदा आहिनि, जंहिंमें साबुण थिया, जेको आहे क्रीमूं थियूं मुख़्तलिफ़ क़िस्म जूं, उहे इस्तेमालु थींदियूं आहिनि, उहे ठहंदा आहिनि। फटनि जे इलाज जो सामान बि असां ब्लू बायोटेक्नोलॉजी सां कंदा आहियूं। एक्वाकल्चर यानी मच्छियुनि जी फार्मिंग, जंहिंमें असां मच्छियुनि जी अफ़ज़ाइश कंदा आहियूं, उहो असांखे सामूंडी यानी ब्लू बायोटेक्नोलॉजी ईंदी आहे। पर उन खां अलावा बायोटेक्नोलॉजी, ब्लू जी बायोटेक्नोलॉजी जेका आहे सामूंडी, उहा असांजे ब्रेन मैपिंग यानी असांजे दिमाग़ जो नक्शो बि ठाहिण में मदद कंदी आहे। असां ॾिसी चुका आहियूं त दिमाग़ में मुख़्तलिफ़ हिसा हूंदा आहिनि, सो उन्हनि मुख़्तलिफ़ हिसनि जो नक्शो ठाहिण में बि मदद कंदी आहे, जंहिंसां असां पंहिंजे दिमाग़ जो, जंहिं माण्हू खे का दिमाग़ में बीमारी हुजे उनजो इलाज करे सघंदा आहियूं। जेका साई बायोटेक्नोलॉजी आहे, ग्रीन बायोटेक, उहा ज़रई हूंदी आहे। उन जो तालुक़ु ॿूटनि जी अफ़ज़ाइश सां आहे, भाण ऐं कीड़ामार दवाऊं ठाहिण सां आहे, जीनियाती तौर ते उन्हनि शयुनि जूं तब्दील थियल जिन्सूं ठाहिण ते आहे, ऐं बायो तवानाई, असां ॾिसी चुका आहियूं त बायो एनर्जी छा हूंदी आहे। सो बायो तवानाई ठाहिण में उनजो कमु आहे। जीअं तव्हां ॾिसो त अहिड़ा उन्हनि ॿूटा पैदा कया आहिनि सभिनी जिन्सुनि जा, जंहिंमें कणक थी, राहां थिया, मटर थिया, जिन में पन घटि थो थिए
ऐं ॿिज वधीक थो थिए, यानी असांजो दाणो वधीक थो पैदा थिए। सो घटि पाणी खाई ऐं घटि तवानाई इस्तेमालु करे, घटि भाण खाई वधीक पैदावार ॾियण वारा ॿूटा आहिनि। हिकिड़ा अंब आहिनि जेके ॿाहिरां वाङणाई रंग जा आहिनि, सो उनखे जिनियाती तब्दीली करे उनजे खल जो रंग वाङणाई करे छॾियऊं। फार्मी कुकड़ियूं त असां खाईंदा ई आहियूं सभु, जंहिंमें गोश्त नरम थिए थो ऐं जल्दी ॻरी थो वञे, वधीक सवादी थो थिए। अहिड़ी तरह मकई जा दाणा जेके ॾिसूं त मकई बि असां मुख़्तलिफ़ रंगनि जी ऐं मुख़्तलिफ़ क़िस्म जी पैदा कई आहे, जेका भरियल आहिनि वधीक संग। फुटियुनि में बि बायोटेक्नोलॉजी जे इस्तेमाल सां वधीक बहितर कपह पैदा थिए थी। ऐं केलनि जी त छा ॻाल्हि कजे, केलनि में अहिड़े तरीक़े जी तब्दीली कई वई आहे जो केला जल्दी ख़राबु कोन था थियनि, उनखे पचण में 4-5 ॾींहं लॻी था वञनि। अॻे जॾहिं मां नंढो हूंदो हुउसि न त केला हिकिड़े ॾींहुं वठी अचिबा हा न, ॿिए ॾींहुं ख़राबु थी वेंदा हुआ। पर हाणे जेको आहे उहो साइंस तरक़ी करे उनखे बायोटेक्नोलॉजी जे करे अहिड़ो करे छॾियो आहे जो केला 4-5 ॾींहं हली था वञनि। रेड बायोटेक्नोलॉजी यानी ॻाढ़ी बायोटेक्नोलॉजी जो तलुक तिब सां आहे। उन में दवाऊं ठाहिण, मुख़्तलिफ़ क़िस्म जूं तशख़ीस जा वसीला ॻोल्हण, यानी जेकॾहिं इंसान जे अंदरि के अहिड़ियूं बीमारियूं आहिनि जेके बज़ाहिर ख़बर कोन थियूं पवनि, त असां बायोटेक्नोलॉजी जी मदद सां उन्हनि जी DNA जी तशख़ीस करे असां ॻोल्हे सघूं था त इन माण्हूअ खे कहिड़ी क़िस्म जी बीमारी आहे। बीमारियुनि जो मुकमल ख़ात्मो बि बायोटेक्नोलॉजीअ सां थिए थो। जीअं असां जेको आहे अॼुकल्ह पोलियो जो ख़ात्मो करण जे चकर में आहियूं, असां जेको आहे स्मॉल पॉक्स जो ख़ात्मो करे चुका आहियूं। बीमारियुनि खां बचण जा उपाउ ऐं टुका जेके वैक्सीन्स आहिनि उहे बि हिन ॻाढ़ी बायोटेक्नोलॉजी सां थिया आहिनि। हाणे कोविड थियो न, त कोविड जो जेका वैक्सीन आई उहा बायोटेक्नोलॉजी सां आई। उन कंपनी जंहिं ठाहियो पहिरीं वैक्सीन, उनजो नालो बायोटेक ई आहे। उन्हनि छा कयो जो उन DNA मां जेको उन वैक्सीन जो इन वायरस जो हो, उन मां हुननि वैक्सीन ठाही DNA खे मैच करे, ऐं वैक्सीन अहिड़ी आहे जेका असांखे बचाए थी उन बीमारी खां। उन खां पोइ जीनियाती इलाज ऐं जीन थेरापी जेका आहे उहा बि ॻाढ़ी बायोटेक्नोलॉजी जो हिसो आहे। अच्छी बायोटेक्नोलॉजी उहा सनती आहे, उन में माहौलियाती तौर ते तहलील थींदड़ शयूं ठाहिनि था। जीअं असां प्लास्टिक में थैलियूं अहिड़ियूं ठाहियूं आहिनि जेके तहलील थी वञनि। असां जेके अॼु ताईं थैलियूं इस्तेमालु कंदा आहियूं जेके जिते किथे हवा में उॾामंदियूं आहिनि, गंद पियूं कंदियूं आहिनि, ऐं जेको आहे नालनि में चोक कंदियूं आहिनि, अहिड़ा कहिड़ो गंद कंदियूं आहिनि, उन्हनि खां हाणे असां बची अहिड़ियूं थैलियूं ठाहे सघूं था जेके ज़मीन में मिली थी वञनि, ॻरी थी वञनि, तहलील थी वञनि। असां अहिड़ा कोप, गिलास ऐं थैलियूं, चमचा ठाहे सघूं था जेके हिकु दफ़े इस्तेमाल वारा हूंदा आहिनि, उहे बि उछलाइण सां ज़मीन में मिली वेंदा ऐं तहलील थी वेंदा। असां कमंद मां, मकई मां ऐं काठीअ मां पेट्रोल बि ठाहे सघूं था जंहिंखे असां बायोएथेनॉल चवंदा आहियूं। सो इहे सभु सनअती बायोटेक्नोलॉजी जो कमाल आहे। इन ते असां पंहिंजे हिन सबक जी पुॼाणी था कयूं। नाना आबिद खे इजाज़त ॾियो, वरी ॿिए सबक में मिलंदासीं। ख़ुदा हाफ़िज़।